हो ककनी लिहूँ, खिनवा लिहूँ, मुंदरी लिहूँ, बिछिया लिहूँ। जय जोहार संगवारी हो, आज हमन देखबो कि VN app ले न्यू ट्रेंडिंग लिरिक्स वीडियो कैसे बनाए जाथे। संगवारी हो, वीडियो ला पूरा आखिरी तक देखो, काबर आखिरी तक नहीं देखो तो आप मन ला समझ नहीं आए। वीडियो में नया हो तो वीडियो ला लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दो। तो चलथन वीडियो में। VN app ला क्लिक करके ओपन कर लेबो। धन के चिन्ह में क्लिक कर लेबो। न्यू प्रोजेक्ट लिखा है तेमे क्लिक कर लेबो। ओकर बाद स्टॉक में आके एक ठक व्हाइट वाला, सफेद वाला बैकग्राउंड ला चुन के नेक्स्ट में क्लिक कर लेबो। ये ओरिजिनल लिखा है तेमे क्लिक कर लेबो। और एला यूट्यूब बर बनात हन त एकर साइज ला 9 इंटू 16 रख लेबो। ओकर बाद हर दारी के असन ए दहन स्क्रॉल करके आबो त इनपुट टाइटल लिखा है तेला डिलीट कर देबो। और ये सफेद वाला बैकग्राउंड फोटो ला गाना के हिसाब से एकर ड्यूरेशन ला बढ़ा लेबो। तो मैं एला 23 सेकेंड या 24 सेकेंड के आसपास रख लेथों। ओकर बाद आगू दहन स्क्रॉल करके आबो त PIP दूसरा वाला धन के चिन्ह दिखत, तेमे क्लिक कर लेबो। वीडियो टू फोटो में क्लिक कर लेबो। फोटो में आके जे फोटो के आप मन वीडियो या स्टेटस बनाना चाहत हो, वो फोटो ला चुन लेबो। ओकर बाद ए साइड स्क्रॉल करके आबो त फिट लिखा है तेमे क्लिक कर लेबो। ओकर बाद आगू दहन आबो त कट आउट लिखा है तेमे क्लिक कर लेबो। कट आउट ह हमर फोटो के बैकग्राउंड ला हटा देथे। और ये डन लिखा है तेमे क्लिक कर लेबो। ओकर बाद ये फोटो ला थोड़ा एडजस्ट जमा के रख लेबो। ओकर बाद नीचे के फोटो के बैकग्राउंड के हिसाब से यह फोटो ला ओकरे बराबर रख लेबो। ओकर बाद आगू दहन स्क्रॉल करके आबो त फिल्टर लिखा है तेमे क्लिक कर लेबो। ओकर बाद एडजस्ट में आ जाबो। एडजस्ट में आए के बाद सैचुरेशन लिखा है तेला -100 रख लेबो, पूरा घटा देबो। ओकर बाद राइट के चिन्ह में क्लिक कर लेबो। ओकर बाद ए पाछू दहन स्क्रॉल करके आबो त मास्क लिखा है तेमे क्लिक कर लेबो। ओकर बाद ए लीनियर लिखा है तेमे दो घाव क्लिक कर लेबो। ओकर बाद ये तीर के निशान दिखत तेला आगे पीछे खिसका के एमे फेड इफेक्ट डाल देबो। ओकर बाद फिर से दूसरा वाला धन के चिन्ह दिखत तेमे क्लिक कर लेबो। वीडियो टू फोटो में क्लिक कर लेबो। फोटो में आके फिर एक ठक फोटो ला चुन के नेक्स्ट में क्लिक कर लेबो। ओकर बाद आगू दहन स्क्रॉल करबो त कट आउट लिखा है तेमे क्लिक कर लेबो। ये कट आउट ह हमर फोटो के बैकग्राउंड ला हटा देथे। ओकर बाद ये डन लिखा है तेमे क्लिक कर लेबो। और ये फोटो ला थोड़ा जमा के रख लेबो। अब यहू फोटो ला, दोनों फोटो, बैकग्राउंड फोटो और फोटो के हिसाब से ओकरे बराबर अहू रख लेबो। ओकर बाद एमे एक ठो टेम्पलेट फोटो यूज करबो। ओकर बाद फिर से दूसरा वाला धन के चिन्ह दिखत तेमे क्लिक कर लेबो। वीडियो टू फोटो में क्लिक कर लेबो। संगवारी हो, मैं जितना भी मैं हा मटेरियल यूज करत हूँ, ओला डिस्क्रिप्शन में दे दूहूँ, आप मन डिस्क्रिप्शन में जाके डाउनलोड कर लूहू। ओकर बाद हर दारी कसन ए दहन स्क्रॉल करके आबो त फिट लिखा है तेमे क्लिक कर लेबो। नीचे मन के फोटो के हिसाब से अब यहू टेम्पलेट फोटो ला ओकरे बराबर रख लेबो। अब एमे एक ठक कलर वाला फोटो ला यूज़ करबो, ओकर बर फिर से दूसरा वाला धन के चिन्ह दिखत तेमे क्लिक कर लेबो, वीडियो टू फोटो में क्लिक कर लेबो। ओकर बाद फोटो में आके ये पीला कलर के फोटो दिखत तेला चुन के नेक्स्ट में क्लिक कर लेबो। ओकर बाद हर दारी असन फिट लिखा है तेमे क्लिक कर लेबो। ओकर बाद सबो फोटो के हिसाब से यहू फोटो ला ओकरे बराबर रख लेबो। ओकर बाद एमे एक ठक पार्टिकल इफेक्ट वाला वीडियो डालबो। ओकर बाद फिर से हमला चलना है दूसरा वाला धन के चिन्ह में, वीडियो टू फोटो में आ जाबो। ओकर बाद हमला वीडियो में आके वो पार्टिकल इफेक्ट वीडियो ला चुन के नेक्स्ट में क्लिक कर लेबो। ओकर बाद फिट में क्लिक कर लेबो। ओकर बाद एदन स्क्रॉल करके आबो त ब्लेंडिंग लिखा है तेमे क्लिक कर लेबो। ओकर बाद स्क्रीन लिखा है तेमे क्लिक कर लेबो। ओकर बाद ये वीडियो ला डाउनलोड कर लेबो। ओकर बाद ये तीर के निशान दिखत तेमे क्लिक कर लेबो और ये एक्सपोर्ट लिखा है तेमे क्लिक कर लेबो। वीडियो ह डाउनलोड होए बर कुछ समय लगही। ओकर बाद ये डन लिखा है तेमे क्लिक कर लेबो और ये धन के चिन्ह दिखत तेमे क्लिक कर लेबो। न्यू प्रोजेक्ट लिखा है तेमे क्लिक कर लेबो। अभी जे वीडियो ला डाउनलोड करे हन वो वीडियो ला चुन के नेक्स्ट में क्लिक कर लेबो। ओकर बाद पाछू दान स्क्रॉल करके आथन त इनपुट टाइटल लिखा रथे, ओला डिलीट कर देबो। अब एमे गाना डाले बर PIP लिखा है तेमे क्लिक कर लेबो। वीडियो टू फोटो में क्लिक कर लेबो। ओकर बाद वीडियो में आके एक ठक व्हाइट स्क्रीन वाला लिरिक्स गाना ला चुन लेबो और एदन स्क्रॉल करके आबो त फिट लिखा है तेमे क्लिक कर लेबो। ओकर बाद फिर से एदन स्क्रॉल करके आबो त ब्लेंडिंग लिखा है तेमे क्लिक कर लेबो। ओकर बाद मल्टीप्लाई लिखा है तेमे क्लिक कर लेबो और ये राइट के चिन्ह में क्लिक करके वीडियो में आ जाबो। ओकर बाद आगू दान स्क्रॉल करके आबो त रोटेट लिखा है तेमे क्लिक कर लेबो। ओकर बाद एक गाना ला थोड़ा जमा के रख लेबो। संगवारी हो, ऐसने प्रकार के लिरिक्स गाना आप मन ह यूट्यूब में जाके ग्रीन स्क्रीन या व्हाइट स्क्रीन या ब्लैक स्क्रीन, जो भी गाना के नाम हवे, लिख के सर्च कर सकथो। आप मन ला यूट्यूब में आसानी से गाना मन मिल जाही। VN app ले भी आप मन खुद से लिख के भी लिरिक्स गाना डाल सकथो। ओकर बाद ये वीडियो हमर मन के बन के तैयार हो गए। ओकर बाद तीर के निशान में क्लिक करके एक्सपोर्ट में क्लिक कर लेबो। ओकर बाद ये वीडियो ह डाउनलोड होके हमर गैलरी में सेव हो जाही।